हला भोरे भोरे आदमी उठेला तो ओकरा चाय देवल जाला, बिस्कुट देवल जाला, आराम करे के कहल जाला कि रुको अभी नींद से उठला आराम करो। हमार मेहरारू चला भोरे भोरे हमार हाथ में झाड़ू देवेला, ला झाड़ू मारो। आ जाई कहीं तो डांटू लगी, चला मार ले बतानी मरले बारह लोग झाड़ू आ ना जाए कहीं बड़ा बोलेला बहुत पागल दिया। का करता नहीं झाड़ू मारता नहीं अभी ले तारा एगो घर में झाड़ू ना माराइले, झाड़ू पोछा माराइले। ई घर छोट मोट घर बटे रे, हतना बड़का घर पर इतना जल्दी झाड़ू मारा जाए? पोछा मारला कि ना मारला? गजब पागल औरत बारू तू। हां पहले आदमी झाड़ू मारेला तब तो पोछा मारेला, पहले झाड़ू तो फिनिश होए दो। तो हम 1 घंटा से 6 बजे से तारा के झाड़ू देले बानी कि झाड़ू पोछा जल्दी से करो, हमरा नाश्ता करे के टाइम बाकी ना। आहा नाश्ता करे के टाइम नाश्ता हम बना लेले बनी। नाश्ता हो गइल बा? बन गइल बा, नहाओ धो के आवो। पोछा कर के सारा कपड़ा धो के कूलर फ्रिज सारा साफ करा आ पलंग पर के चादर झाड़ा, हम नहा के आवत नहीं। नाश्ता हमरा के पूरी और पनीर के सब्जी निकाल के जल्दी रखो। सुनो ना एगो बात, हां दाढ़ में दर्द बटे, कपड़वा धो दिया तू। झाड़ू या समारम की दर्द ठीक हो जाए ये झाड़ू से, समझ रखना तू। आज भर कपड़वा धो दे ना। ना मन भू दिन भर मोबाइल लेके गर्लफ्रेंड से लगा रहा तरन बतियावे में। मोबाइल से में गर्लफ्रेंड से हम कहाँ बतियाओ? तन ये उम्र में अब कहाँ आदमी गर्लफ्रेंड से बतियाई रे? मुंह का हवा गर्लफ्रेंड जुकू गर्लफ्रेंडो का आया तो बता रहा मुंह ना बा ना तोहरे एगो मुंह बा, हां बाकी आदमी के मुंह नहीं खे ना बकेहू के मुंह नहीं खेता और मुंह बा गर्लफ्रेंड आई छोड़ के भाग जाए। सुना ना झाड़ू मार दे तनी, पोछो मार दे हो, हां कपड़वा खाली धो दियो। बाथरूम में सब सूट साड़ी सारा खोल के रख ले बड़ी, धो के घाम में सुखा के आयरन कर के रख दिया। कल हमरा पार्टी में जाए के बा। पार्टी में जेबू? हां हमरो लिया चलबू। कहां गइबा? लेबर मिस्त्री सब मजदूर सब पीछे जाला, सब घर के मजदूर बानी लेकिन तार मरद बानी रे। हमरो पार्टी में चले के मन करेला। लेके जाए हम काहे ना लेके जाए, गाड़ी से हमरा के छोड़ दिहा, हम ड्राइवर के साथ चल जाए, गाड़ी जाके साफ कर दिहा। हम खाली साफे करब आ झाड़ू पोछा करब, हमरा पार्टी में जाए के मन नहीं करेला। 12 चौंठ मेहरारू बारे ते हमरा तलाक दे दे, हमरा ना रह के झाड़ू फाड़ू सब हम अब कुछ ना काम करब, घर के एक काम हम ना कर सकब। अरे बाप बाकी ना दे बटर है, देखा तेरा झाड़ू यही से मार झाड़ू लक्षण उतार दे हम का, समझला? लाज शर्म ना बटे, मरद के झाड़ू से मरत रे। हां मार ना देखो तर हमें नहीं खे होते का बियाह क के फंस गइल। काहे खातिर गई रहे आरा जिला बियाह करे? अरे मेरा जानू, हमर लुल्लू, हमर सोना, जाना ना हम तारा खातिर पूरी और पनीर की तरकारी बनेले बनी, ठीक न? आगे ना रास्ता पे बिना दू झाड़ू मारले तार बैटरी ना चार्ज होखेला। जाना हम आवतन।